न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार अउ स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। तो चला खबर मन ला विस्तार ले देखबो। बलौदाबाजार के सुहेला म बिना रॉयल्टी के परिवहन होवत अवैध खनिज के शिकायत मिले म सुहेला तहसीलदार नीलमणि दुबे अपन स्टाफ के संग जांच बर पहुंचिस। अवैध परिवहन के जांच करे बर शुक्रवार के हथबंद बलौदाबाजार मार्ग म जांच अभियान चला के चार हाईवा ल बिना रॉयल्टी के पाए जाए म कार्यवाही कर सुहेला थाना परिसर म खड़ा करे गइस। बता दन के सुहेला अंचल म तीन बड़े-बड़े सीमेंट संयंत्र स्थापित हे, जेकर चलत भारी भरकम वाहन ले आवागमन होवत रहिथे, जेकर चलत स्थानीय सड़क ओवरलोड के कारण खराब होवत जावत हे। बेधड़क ओवरलोड बिना परिवहन पास के गाड़ी सड़क म दौड़त हे। लंबा समय ले अवैध परिवहन करत वाहन मन ऊपर कार्रवाई नइ होए के कारण अवैध कारोबारी मन के हौसला बुलंद हो गए हे, जेमा अंकुश लगाए बर सुहेला तहसीलदार के द्वारा औचक वाहन मन के जांच अभियान चलाए गइस, जेखर ले अवैध कारोबारी मन ऊपर हड़कंप मच गइस अउ तीन हाईवा एसकेसी ट्रांसपोर्ट बेमेतरा के बताए जावत हे, जेकर संबंध बेमेतरा विधायक आशीष छाबड़ा ले होना बताए जावत हे। सूचना मिली थी कि लगातार शिकायत प्राप्त हो रही है कि गिट्टी का अवैध परिवहन हो रहा है, रॉयल्टी नहीं कटा रहे हैं। जी। यहाँ लगभग 12-15 जो है माइनिंग एरिया है जी, जी। गिट्टी का, जी। लेकिन रॉयल्टी नहीं कटाने से शासन को लगातार हानि हो रही है। जी। शिकायत प्राप्त होने पे हम लोग चेक पॉइंट्स बना के चेक किया। चार हाईवा मिली जिसमें रॉयल्टी नहीं था। जी, जी। जिन हाईवा में रॉयल्टी मिली उनको तत्काल छोड़ा गया और जिनमें नहीं थी उनमें छत्तीसगढ़ गौण खनिज अधिनियम के अंतर्गत कार्रवाई की गई है। प्रतिवेदन कलेक्टर महोदय को प्रेषित किया जाएगा। आज कितने गाड़ी पर आपने कार्रवाई करी? आज चार गाड़ियां जो हैं बिना रॉयल्टी के पाई गई और वैसे तो बहुत सारी गाड़ियां थी जिनमें रॉयल्टी थी, लेकिन जो चार हाईवा थी जिनमें रॉयल्टी नहीं थी उसको हमने जब्त किया है और कार्रवाई हेतु कलेक्टर महोदय को प्रेषित कर रहे हैं।